जोहार संगवारी हो, दिवाली के भी पर्व चलत हे और माहौल चलत हे। तो हमर बीच में हम फिर से आहन अभी चुरावन दास के स्टोर में। तो अपन नाम ला बदल दे संगवारी हो, अब नाम ला बदल दे हे पिंटू साइकिल स्टोर। आप मन तो अपन नाम के करन ला काबर बदल दो जी आप मन ह? ये जेन पहली मोर पुराना नाम रहिस ना, चुरामन नाम। हाँ, हाँ। चुरामन में एकदम चोरहा समझे आदमी मन ह, एखर सेती मैं ना अपन नाम ला चेंज कर देंव। जेन पहली के नाम हे नहीं, जेन घर में हमर बाबू बाबू लेथे मन, हाँ, हाँ। वही नाम ला रख देंव, पिंटू नाम रख देंव। तो यहाँ पिंटू साइकिल स्टोर के नाम से जाने जाही। हाँ, हाँ, हाँ। तो अभी दीपावली के पर्व चलत हे। हाँ। ये दादा हा दिखत नहीं रहिस हमर गाँव, कहाँ ला हे अभी ये? ये अभी बाहर कमाए गे रहिस हे। हाँ। अभी 1 करोड़ 13 लाख रुपया लाए हे धर के अभी है। हाँ, हाँ। लइका मन बर सब कपड़ा उपड़ा लीस हे। हाँ, हाँ। अभी हमर बहनी मन बर, चाचा हे भाई है। हाँ, हाँ, हाँ। बहनी मन बर भी कपड़ा उपड़ा लीस हे, वो 3.5 लाख रुपया के कपड़ा उपड़ा लीस हे। हाँ, हाँ। हाँ। अउ तो नया मोटरसाइकिल लेके बैटरी वाले भी आए का, वो इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रॉनिक बोलते इसने। हाँ, हाँ। पूरा अभी अपन नया मतलब लीस हे। हाँ। लक्ष्मी पूजा के दिन ही स्टार्ट करही, अभी चलाए कोशिश नहीं करे। हाँ, हाँ। ये मन भी सब सहयोग में रहिस, एकर साथ एहू मन काम में जात रहिस हे। हाँ। ए बैठे हे चाचा, एहू हा भाई हे। हाँ, हाँ। एहू के रहिस हे, एकर साथ कमाए बर। अब एकर मन के हाजिरी करीबन वही 2300-2200 रुपये एक दिन के पड़थे। 2300-2200 एक दिन के पेमेंट हरे एकर मन के। हाँ। अबे हा कमाए चल रहिस हे, घर के मन अपन खेती बाड़ी देखथे, घर मन के कम से कम 17-18 एकड़ हे एकर जमीन हे। हाँ। पूरा बस साग सब्जी बोथे। अब एक ठन मतलब 3 एकड़ के ठो भर्री हे ना, तेमे कांदा बोरिस हे। तो वही कांदा खेती में, वही कांदा भरोसा में आज एक ठन प्राइवेट मंदिर अपन घर में बनवाए हे। नाम एकर गुरु हे। हाँ। हाँ, लेकिन आदमी मन भैरा कहि देथे। हाँ। सब बात ला सुनथे ला, कुछ भी बकबका देवे ना, सब ला सुनथे, लेकिन आदमी भैरा कहि देथे। हाँ, हाँ। भैरा नहीं हे भाई। हाँ, कभी कभी ए भाई। विकास तो एकरे में भैया मैं दवाई छींचे बर। हाँ। अबे ले लीस। हाँ। बने 4-5 एकड़ में बोए सब्जी उब्जी, टमाटर सब्जी मतलब बोए हे। हाँ। अब तिहार बार के मोर 150 रुपये देथे यार, 16 स्प्रे छिटवा के। कितना? यहाँ भाई एखर यहाँ गे रहिस हे। हाँ। ए गोटिया हो कोई साला लापरवाही करिस, ओला नहीं कहान सको मैं। हाँ। बाकी 16 स्प्रेयर के 150 रुपये भर दे। 16 स्प्रेयर के? हाँ। हाँ। 150। 150 रुपये भर। भाई माने रखथे भाई, बाढ़े धान में 16 स्प्रेयर मारना। और टाइम कहाँ रे दिवाली के? टाइम कहाँ दिवाली के? हाँ, दिवाली के समय। हाँ। लेकिन ऐसा लूटना नहीं चाहिए आदमी। भाई, 150 रुपये में कौन 16 स्प्रेयर मारही, पहले बता यार, मोला भाई। भैया, गोकुल में पूछ ले। हाँ। ए, गोकुल यहाँ कभी यहाँ गे रहिस हे। हाँ, हाँ। ते गोकुल यहाँ आठ स्प्रेयर मारिस, 300 रुपये दे रहिस गोकुल हे। 1 घंटा में। 1 घंटा के 300 रुपये दे रहिस हे। एहू भाई किसान हे। और लेकिन ए आदमी हे, एला चुतिया बना 2 घंटा कते दूँ यहाँ, कते 150 दूँ, कते दूँ, कते। भाई, 2 घंटा मत देखना भाई, मेहनत तो देखना है। एक ठन परंपरा हे हमर गांव में, इतना जबरदस्त, मतलब यहाँ के राउत नाचा के प्रतियोगिता होथे, जेन 22 किलोमीटर, 24 किलोमीटर के मन देखे बर आथे। अब ए मन भाई अपन गांव ला अतका सुंदर राउत नाचा होथे, चल देखे बर कैसे नहीं आही भाई? आए? एकदम फेमस भाई हमर ठंडार गांव हे। हाँ, घोलन घोलन के राउत मन गोबर में सान सान के घोलन थे भाई। तो का बताओ, ऐसे घोलन थे, कुकरी ऊपर वा गरवा मन रेंगथे। अतका सुंदर भाई। तब नहीं मरे कुकरी। मरथे क्या? मरे। ले दे, मरथे। अपने मन मारथे राउत मन। हाँ, तब मरथे भाई। आखिरी में। हाँ, मातर हमर गांव में एकदम प्रसिद्ध हे और जबरदस्त मातर। और गौरा गौरी किस टाइप से ठंडा होथे यहाँ के? ओहू बिकट सुनई में आए कि जबरदस्त ठंडा होथे यहाँ गांव के हा। देख भाई, जबरदस्त हे, का हे पूरा मतलब आगे वाले पारा से ना पूरा गौरा गौरी हे, मतलब ये शंकर भगवान वाला लेते हुए आथे। हाँ, हाँ। और मोहल्ला मोहल्ला में भगवान ला रखे रहिथे। अब यही तालाब में लाके ठंडा करथे भाई, इतना जबरदस्त ठंडा करथे, ककरो तुमल झटकथे, ककरो छानी ल फोड़थे भाई, इतना जबरदस्त मजा आथे देखे में यहाँ के गोड़ मन के। हाँ, और एकदम दिल से गोड़ मन मानथे भाई, ये मतलब ये दीपावली के महोत्सव ला जबरदस्त अपन दिल से मनाथे। हाँ, स्टार्टिंग उसी से होथे। मतलब दिवाली उखरे मन से स्टार्ट होथे। हाँ। चुरावन भाई, मैं सुने हूँ कि त्योहार में भी लड़ाई उड़ाई होथे कि सुने हूँ भाई? हाँ, भयंकर जबरदस्त लड़ाई होथे। ऐसे पड़ाप पड़ देथे, ऐसे के, ऐसे चुंदी ल धरथे नहीं, पड़ाप ले देथे नहीं, ऐसे जबरदस्त। कोनो भी पड़ाप पड़ देथे, लेकिन वो झगड़ा ना हे भाई, वो मनोरंजन हे। झगड़ा नहीं करे भाई। एक ठन नाम हे, जैसे कि एला मारना हे। कांदा उबले कांदा, जैसे कि ये भाई ला मारथे नहीं, ते भाई कैसे करथे, जाथे, ऐसे धरथे चुंदी ला, फट लगा लगा देथे। पूरा सब मनोरंजन हे भाई, ऐसा लड़ाई नहीं होय हमर गांव में। हाँ, ये सब मनोरंजन हे। वो दिन माता की विदाई करथे। फटाका जबरदस्त फोड़थे एमन, जैसे कि जतका बाहर कमाए ल गे रहिस नहीं। हाँ। एबे में तो 3-3 लाख, 4-4 लाख जेसीबी जमरे हे, एमन लाए फटाका। हाँ। अउ फटाका अइसे फूटथे, बंदे नहीं होय साले, लगा दे यार। हाँ। हाँ, अउ एक तो हमर तिहार में फटाका तो फटाका जबरदस्त फूटथे। अउ एक ठन गोवर्धन के पूजा होथे। अउ ओ दिन सब घर कढ़ी बनाथन हमन, हाँ। तो कढ़ी बनाए बर कांदा खोजे ल कखरो घर जाए नइ लगे। हाँ। एकरे कांदा ला सब घर बनाथन। मतलब एकरे कांदा घरो घर? एकरे कांदा घरो घर आथे, सब गाँव वाले मन एकरे यहाँ जाके अपन कांदा लाथे। मिनी कांदा हे, जेन भी, कोई भी कांदा, एकरे कांदा खाथे। ठीक, ठीक। अउ एकर फटाका? कांदा में स्वाद भी हे। ऐसे का? अरे फटाका भी लाहे कहिथे, कतना कन के लाहे कहिके सुने हो? वो 3-3.5 लाख रुपए के फटाका लाहे हे। हाँ। का का सब फटाका ला रहे हो? छोटे फटाका माने 1-1.5 लाख। ये सब लइका मन के पसंद के हिसाब से लाथे, जैसे मने उसी देख के पल्ला लेथे। त कब फोड़ी फटाका अपन 3.5 लाख के ला? वाह, कल शाम कन तो कम से कम 14,000 के फटाका कल शाम कन फोड़ रहे हैं। 14 लाख के फटाका फोड़ लेस एक दिन में? हाँ, 14। हाँ। त भैया मन बैठे हे। दिवाली में शॉपिंग करके त आए होही उहाँ ले। हाँ, आगे। हाँ, तो कैसे टाइप से का का कपड़ा रहे हे, अउ कतना कतना महंगा का लगत हे कपड़ा पहिने हे तेन हा, हाथ जूता उता मन? तो ये क्वालिटी वाले ही पहनथे यार। हाँ। चाचा काबर भैया ओकर इनकम उसने हे। हाँ, हाँ। भाई हम तो एकर साथ नहीं सकन, हम तो गाँव में कमात हन, बाहर में कमात हे। हाँ। अभी शर्ट ला देखत हुए हे। अभी शर्ट ला करीबन 2-2.5 महीना पहली, 2-2.5 महीना पहली एला ओकर रेट तो लिखाए रही चाचा, हाँ, ये लिखाए घला हे, ये कम से कम 80,000 रुपया शर्ट हे। 80,000 के? हाँ। अउ पैंट मन का रेट होही? अब यहू सब क्वालिटी वाला हे, वो लगभग वही 11,000 रुपया के पैंट हे, हाँ। हाँ। अब ये जूता के तो जूता लत नहीं बोल सको, काबर लोहा के जूता हे। ये देख। हाँ, हाँ। हाँ, लेकिन जूता में क्वालिटी हे। का रेट होही? अपन चुरावन, एकर जूता भी भयंकर महंगा खरीदे सुने हो भाई, कैसे टाइप से एकर महंगा हे, त का चीज एकर अइया हे? एकर क्वालिटी समझ में नहीं आए, मतलब अजीब टाइप के जूता हे, जैसे गर्मी में चलथे, हाँ। तो एकदम आगी टाइप के निकलथे, जूता में जैसे चलथे नहीं, आग टाइप के निकलथे। काबर ओ समय तो भी कम से कम 2 महीना हो गए पहिना ते जूता हे। हाँ। उही समय वो 75,300 रुपया पड़ रहिस हे जूता हे ना। ए, कतना रेट पड़ रहिस हे एकर जूता के? 75,300 रुपया। 75,300। काबर लोहा के जूता हे यार। लोहा। एक बार चेक करके देख लो भैया। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अभी घसर के दिखा दी तो आगे निकल जाए, लेकिन लइका मन हवे सामने में तो डर के मारे नहीं निकलत हे। बाकी आगे निकल जाए।